इहो निर्माण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे बांग्लादेश जो झंडो, फ्लैग ऑफ बांग्लादेश। हिन लेक्चर में पाण बांग्लादेश जो झंडो चिटण लाइ मैटलैब प्रोग्राम लिखंदासीं। मैटलैब जो हीउ प्रोग्राम सभ खां पहिरीं गहरे साए रंग जो मुस्ततील ठाहींदो। तंहिंखां पोइ उन जे विच में गहरे ॻाढ़े रंग जो दाइरो चिटींदो, जेको थोरो खाॿे पासे थिड़ियल हूंदो। ऐं आख़िर में पाण मैटलैब फिगर खे अक्स तौर यानी इमेज वांगुरु सांढणु सिखंदासीं। मैटलैब जे आइकन ते ॿिटो टिड़िक करे मैटलैब स्टार्ट करियो ऐं होम टैब अंदरि न्यू स्क्रिप्ट जे ऑप्शन ते टिड़िक करियो। एडिटर खुली चुको आहे। ऐं पंहिंजा अक्सर मैटलैब स्टाव क्लोज़ ऑल ऐं CLC सां शुरू कंदो आहियां। क्लोज़ ऑल जी कमांड अॻे ई खुलियल मैटलैब फिगर्स खे बंदि कंदी आहे ऐं CLC कमांड विंडो खे साफ़ कंदी आहे। हाणे पाण हिकिड़ो एक्सिस जनरेट कंदासीं, जंहिं अंदरि 2 पाए जी कुंड 4 हिसनि में विरहायल हूंदी। इहो इन लाइ त पाण खे 4 कुंडनि वारी शिकिल यानी मुस्ततील चिटणो आहे। हाणे पाण हिकिड़ो ॿियो महवर T2 मुतारिफ़ कराईंदासीं। इन महवर में 2 पाए जी कुंड 10,000 हिसनि में विरहायल आहे। मतिलब त हर हिकु हिसो तमामु नंढड़ो आहे। इहो महवर पाण दाइरो चिटण लाइ मुतारिफ़ करायो आहे। X1 ऐं Y1 मुस्ततील जी 4 कुंडुनि जा कोऑर्डिनेट्स आहिनि, जॾहिं त X2 ऐं Y2 दाइरे जा नुक़्ता आहिनि। एक्सिस टाइट जी कमांड ठहंदड़ फिगर जे चौधारी जेको बॉर्डर आहे, जेको पट्टो आहे, उन खे ख़तम करे थी। पैच कमांड को बि रंग भरियल ॿह कुंडो यानी फिल्ड पॉलीगॉन चिटण लाइ कमु ईंदी आहे। हीअ पैच कमांड मुस्ततील चिटे थी, जंहिंजा कोऑर्डिनेट्स यानी जंहिंजूं कुंडूं X1 ऐं Y1 में मौजूद आहिनि। ही 2 अंग रंग जी निशानदही कनि था। पहिरियों ॻाढ़े जी, ॿियों साए जी ऐं टियों नीरे जी नुमाइंदगी करे थो। मतिलब त इन रंग में ॻाढ़ो ऐं नीरो बिल्कुलु मौजूदु न आहिनि, जॾहिं त साए रंग जी शिदत बि अधु हूंदी। इन सां पाण खे मुस्ततील अंदरि गहरो साओ रंग मिलंदो। हीअ ॿी पैच कमांड हिकिड़ो दाइरो चिटींदी, जंहिंजे अंदरि गहरो ॻाढ़ो रंग भरींदी। वाए महवर खे पाण ॿुड़ी ॾाई 5 सां ज़र्ब कयो आहे। मतिलब इहो त वाए महवर ते इन दाइरे जी डेघ मुस्ततील जे मुक़ाबले में अधु हूंदी। पर नोट करण जी ॻाल्हि इहा आहे त X2 सां पाण ॿुड़ी ॾाई 5 बजाए ॿुड़ी ॾाई 2 ज़र्ब कयो आहे। पर इन जो मतिलब इहो न आहे त पंहिंजो दाइरो वेकर में सोढ़ो ऐं डेघ में वॾो हूंदो। इन जो सबबु मुंहिंजे गणप्यूकर जे पर्दे जो आस्पेक्ट रेशो आहे। मुंहिंजे गणप्यूकर जी सेटिंग्स मुताबिक़ पर्दे जी वेकर में 1366 अक्सलूं ऐं पर्दे जी ऊचाईअ में 768 अक्सलूं यानी पिक्सल्स आहिनि। इन तनासुब खे क़ाइमु रखंदे वाए जेकॾहिं ॿुड़ी ॾाई 5 हूंदो त X ॿुड़ी ॾाई 2 बीहंदो। ईअं करण खां सवाइ पाण खे मुकमिल दाइरो या मुकमिल गोल न मिलंदो। हिन में साओ ऐं नीरो रंग बिल्कुलु बि मौजूदु न हूंदा, जॾहिं त ॻाढ़ो बि पंहिंजी अधु शिदत सां मौजूदु हूंदो। इन सां पाण खे गहरो ॻाढ़ो रंग मिलंदो। हीउ जेको काटू ॿुड़ी ॾाई 1 आहे, इहो नए ठहंदड़ गोल खे थोरो खाॿे पासे सेरींदो। पैच कमांड जे नतीजे में जेका शिकिल ठहंदी यानी जेका फिगर ठहंदी, उन जूं प्रॉपर्टीज़ सेट करण लाइ पाण सेट कमांड इस्तेमालु कंदा आहियूं। हीअ कमांड पंहिंजी फिगर खे मैक्सिमाइज़ कंदी यानी फुल स्क्रीन जेतिरो करे छॾींदी।
जॾहिं त हीअ सेट कमांड ठहंदड़ फिगर जे एक्स महवर ऐं वाई महवर तां अंग यानी टिक्स जेके आहिनि उन्हनि खे मिटाए छॾींदी। मैटलैब जी सेव एज़ कमांड खुलियल फिगर खे अक्सर तौर यानी इमेज वांगुरु सांढींदी आहे। नई ठहंदड़ शिकिल यानी फिगर खे फ्लैग ऑफ बांग्लादेश .png जो नालो ॾींदुसि। हाणे पाण इन मैटलैब सिटाव खे सांढींदासीं ऐं इन खे फ्लैग ऑफ बांग्लादेश .m जो नालो ॾींदुसि ऐं इन खे करंट फोल्डर में सांढींदुसि। हाणे आउं रन ते टिड़िक करे इन प्रोग्राम खे एग्ज़ीक्यूट कंदुसि। बांग्लादेश जो झंडो तव्हांजे साम्हूं आहे। पर हीअ मैटलैब फिगर आहे। हिन क्रॉस ते टिड़िक करे हिन फिगर खे बंदि करियो ऐं करंट फोल्डर जे अंदरि ॾिसो त तव्हांखे फ्लैग ऑफ बांग्लादेश .png जे नाले सां फाइल नज़र ईंदो। इन ते माउस रखी साॼो टिड़िक करियो। हिन मेन्यू में ओपन आउटसाइड मैटलैब ते टिड़िक करियो। तव्हां ॾिसी सघो था त विंडोज़ जे फोटो व्यूअर में बांग्लादेश जो झंडो खुली चुको आहे। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ॾियणु न विसारींदा। सिंधी साइंस चैनल जूं वीडियोस ॾिसंदा रहो ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब करियो। कमेंट सेक्शन अंदरि पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।